बोल सियावर रामचंद्र की जय। धन धन भोलेनाथ तेरी कौड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती ल बसा के रे भैया मोहो, आप रहे वीरानी में। मोर भजन के बोल से आप मन ला स्पष्ट होही कि मैं शंकर भगवान के भजन गाने वाला हूँ, है ना? भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। चलो, अब भजन से मतलब समझ भी आ गई कि अब भजन भी बिहाव के गाने वाला है, है ना? वो भी भोलेनाथ के बराती जाना है, बराती। चलो, एक बार हाथ ऊपर करके बता दो, कौन कौन बराती जाहू शंकर भगवान के? क्या बात है, पीछे वाले मन तो पूरा जल। अच्छा, भैया मन नहीं जाओ? अच्छा, दू चार झन बाबा झन जाही। अच्छा, हाँ, जे मन हाथ उठात ते मन बरतिया आए, और जे मन नहीं उठात ते मन का आए? घरतिया गा। अब सबको सबको बरतिया चल दो तो तुमन ला रसना पानी कौन ढोंकही? नाश्ता पानी कौन दी? बहुत जरूरी है ना, है नहीं? तो चाय पिए मन चाय मस्त पियत रहो बरतिया के समझ के, है ना? बिल्कुल आप मन, और एकदम एक हाथ से ताली बजाते रहो आप मन, एक हाथ से चाय पियो, है ना? भोला के, अच्छा एक बात अउ, हमन गाड़ी पूरा ऊपर रखेन वो, बरतिया जाहू ना, देख सुन के जाहू, जे मन ला नहीं सहे नहीं, लौंग लैची धर लूहू कहात, अउ कुछु नहीं कहात, फोकट गाड़ी खराब नहीं करना है भाई, ठीक? भोला के होवत हे बरात हो, भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया, जाबो बरतिया जी, जाबो बरतिया, जाबो बरतिया जी, जाबो बरतिया। और दुल्हन के, दुल्हन के का नाम? अच्छा हाँ, अच्छा हाँ, आजकल के बिहाव रहितिस नहीं, मस्त ऐसे दिल छपा रहितिस पीछू में, है नहीं? हैं? मस्त ऐसे लिखा रहितिस जनक सन, खाली स्थान कहाथों, जग ले मत देखो, कहीं कर शादी कर दूं तो। अरे भाई, जाहिर सी बात है, जब दूल्हा अपन शंकर भगवान बने हे, भोलेनाथ जी बने हे, तो जाहिर सी बात है कि दुल्हन कौन? माता पार्वती, है ना? और दुल्हन के पार्वती नाव हो, चलो जाबो बरतिया, भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। जय हो, जय हो। सांप के माला और बिच्छू के बाला, सांप के माला, हाँ, कनिहा म पहिने बाघंबर के छाला। आज शंकर भगवान मस्त भाई सांप के माला पहिने, ये दे सांप, ये सांप देखबो, मतलब ये सांप नो हे गा, शंकर भगवान के गला में सांप हे गा, है ना? शंकर भगवान आज एक गला में मस्त सांप पहिने हे, बिच्छू के मस्त बाला पहिने हे। शंकर भगवान के शादी से स्पष्ट होथे भी कि शंकर भगवान जानत रहिस होही शायद आगे चल के कोरोना काल में भी अइसने होही रे, है नहीं? आज आदमी देखा सुखी में इतना ठसन से शादी करथे, बाप रे, ज्यादा एकदम ना कर्जा बोड़ी करके शादी बर बिहाव नहीं करना चाहिए। भारत सरकार कब कर्जा बोड़ी माफ करही तेकर कोई ठिकाना नहीं रहे, ओकरे ऊपर रथे सब, है नहीं? शंकर भगवान दुनिया ला संदेशिस करिस, बेटा जितना पाओ उतना चादर फैलाना चाहिए, देखा सिखी में ज्यादा नहीं आना चाहिए। तेकरे बाद भाई आज शंकर भगवान कर हल्दी चुपरैया भी नहीं है, तो शंकर भगवान का चुपरे हे आज? कोन राखर किस ते? राखर कबे तो एकदम यूरिया पोटास खातू वाला टाइप से फीलिंग आथे, है नहीं? राख के ले, भभूत के ले, तो हूँ मन हंसवा डारथों। अंग में भभूति लगाए हो, चलो जाबो बरतिया, भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। में त्रिशूल डमरू विराजे, हाथ में त्रिशूल डमरू विराजे। हाँ, बैला सवारी मा नइ लागे लाजे। बैला सवारी मा नइ लागे लाजे। आज शंकर भगवान के एक हाथ में त्रिशूल, एक हाथ में डम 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 डमरू बजइस भाई। अउ शंकर भगवान के के ठन आँखी? हाँ, एक ठन एकदम फ्रंट कैमरा टाइप देख तो नौ आँखी रथे, है नी? एकदम कैमरा मन में रथे नी, दो ठन प्लस एक प्लस अउ तीन कहिके गा। शंकर भगवान आज तीन आँखी वाला दूल्हा हे, चार आँखी वाला दूल्हा देखे हो? नहीं देखे हो? मतलब तुमन मोर रामायण टीम ला आप मन पहली बार देखत हो, मतलब, है नी? चार आँखी वाला दूल्हा नहीं देखे हो? देखो, देखा, कइसे नहीं देखे हो? आधा रात को दूल्हा मन अइसे चश्मा पहिन कइसे मौर सोपाए बैठे रथे नहीं, ते मतलब अपन तरीका से मैं चार आँखी वाला दूल्हा समझथों मैं। हाँ, का मतलब है भाई? दूल्हा बनेस कि जानत गा सबो कोई। एकदम मतलब ना आँखी का ऑपरेशन करवा हो, त अइसे काला चश्मा ल बैठ के मौर सोपाबे तभे जानही आदमी मन ह कि मैं ह दूल्हा हरों, तभे जानहू। दो ठन तो कोई फायदा बता दो भाई, ये करिया चश्मा के। हाँ, मैं दो ठन फायदा समझ सकथों मैं ह। काबर मोर पिछले बार शादी होइस हे, पहली बार गा नहीं, मतलब पिछले महीना शादी होइस मोर, तो मैं दो ठन फायदा समझ सकथों। एक तो वो मस्त डीजे बजत नहीं, भकरस भकरस, यो यो हनी सिंह हम नाचे बर गा, एकदम पानी वानी पिचकत रथे त आँखी आँखी मत जाय कहिके। और दूसरा फायदा वो, दूसरा फायदा मैं भी यूज करे हूँ। दूसरा फायदा ये कि रात भर हमर में साखोचार चलथे गा, पटेल, आन मरार, रात भर साखोचार में हाथ गोड़ पिरा गे रहय मस्त, अउ सुबेरे मस्त मौर सोपिस नहीं, करिया चश्मा लगा ले, सौंपो रे, मस्त सूत जा। हाँ, ए यूज बर बढ़िया है भाई करिया चश्मा, लेकिन पता नहीं कई झन मन एकदम, अरे भाई चश्मा लगाना हे तो कका जइसे लगा ले, वहां ते बबा जइसे लगा ले, ए पार तो खैर नहीं हो, है नहीं? तो ये तो रहिस भाई एक फैशन के बात। अब आथन ट्रांसफॉर्मिंग के मामला में। एक समय रहिस हे जब भाई हमर दाई बहू मन के जब शादी होइस ना, तब मेटाडोर में बिहाव जात नहीं, गाड़ा बइला में शादी जात रहिस हे। तो बरतिया कामे गे हन बाबा? हैं? रेंगत। रेंगत गे हे, देख, वो ओल्ड जमाना के। काकरो गे हे मेटाडोर में बराती, बइला गाड़ी में। बइला गाड़ी वाले, ओ देख, दाई बर ताली बजाओ, चलो। क्या बात है। ओकर बाद जमाना आइस। हाँ, तोला बैठाहूँ मैं, हाँ। हाँ, ट्रैक्टर के जमाना आइस, है नहीं? ट्रैक्टर भी लगा दे, ओकर बाद आइस बस। अब बस में चल रे दूल्हा, इही बस में सब झन जाबो कही जही दूल्हा। वो दुल्हिन के बस में हे ते का तोर बस में जही? अरे आजकल के बराती दोस्त यारे मन बर अलग से वो होना चाहिए, गाड़ी कार होना चाहिए, महिला मन बर अलग से कार होना चाहिए, कका मन बर अलग से कार होना चाहिए। एके ठन गाड़ी में तुमन सबको झन जोरा के डूमा टोला ले धनगांव बरतिया जही कहू जही, तन बीच में खड़े कर दिए, मान लो जाए बस ला, तहन तुमन असकटहू हो, कार खड़े कर दे वो बस ला एकर। ए, ई दुवार पानी गे होही वो, बाबू जात मन दुवार पानी, ओमन दुवार पानी नहीं जा रहा है, अंधरी हो, तुमन ला दुवार में खड़े करके ओमन पानी चल दे रथे। का पानी बे, तुमन समझ आथे त नहीं आथे, लेकिन ए डहर के मन लागिस होही। आथे नहीं समझ में। ऐसे सब आज के किस्सा हे गा, आज भंकर भगवान, ओहो, ट्रैक्टर ट्रैक्टर, बइला गाड़ी बइला गाड़ी, कुछ नहीं फांदिस। कामे गिस शंकर भगवान ह बइला में। इस बार जोरदार ताली। मोर महादेव बइला म चढ़ के आबे ना, मोर महादेव डमरू बजावत आबे ना, मोर महादेव बइला म चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत। इस टाइप के भाई शंकर भगवान बइला में चढ़ के गे अउ रामायण में वर्णित हे कि बइला भी ना एकदम पातर दुबर बइला के वर्णन होय हे। अगर बइला ला तुमन ला हकीकत में देखना हे कि नहीं, कतिक पार रहिस होही, ते हमर टीकाकार ला देख लेव। मतलब तोला पतला दुबला ही नहीं कहत गा, बइला हा जनक भैया असन पतला दुबला रहिस हे। हाँ, मान लो जाए मोर असन हट्टा कट्टा आदमी बैठ जाए नहीं वो बइला में। अब अच्छा, इहाँ रामधुनी होथे कि नहीं होय, झांकी वांकी नहीं होय? हमर डहन झांकी होथे ना, तब बइला बनथे, ओकर ऊपर शंकर भगवान। अब मान लो जाए, ए बइला बने हे, अब मैं बन गेंव शंकर भगवान गा, अउ 3 घंटा ले एकर हम चढ़े रह कही, बिहाव होत ले, अइसे एकर कनिहा तीन टुकड़ा टूटही नहीं, कापसी में लेगबे त वापसी कर दिही। भाई कि ये नहीं संभल पाय भैया, अरजपुरी ले जा कहि दिही, है नहीं? तो ऐसे एकदम ना कमजोर बइला के बरनाथे। ए पूरा कांड ल जब विष्णु भगवान जी देखथे नहीं, का बोलथे पता है? अरे बने बने तोला जानेंव भोला, अंग में भभूत लगाए हो। बने बने तोला जानेंव भोला, अंग में भभूत लगाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़हा बइला में जाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़हा बइला में जाए हो। बने बने तोला जानेंव भोला, अंग में भभूत लगाए हो। बने बने तोला जानेंव भोला, अंग में भभूत लगाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़हा बइला में जाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़हा बइला में जाए हो। इस प्रकार से भाई शंकर भगवान के बराती के, अउ बराती आथे त केदे केदे खड़े करथे वो? केदे का खड़े करथे बराती आथे त? कोन नींबू तरी कथे? वो तो अलग गाना है, नींबू चाट ले अलग गाना है, मैं कहत ते अलग वाला है। बर तरी खड़े हे बरतिया, बर तरी खड़े हे बरतिया, नींबू तरी खड़े हे कहाँ, नींबू तरी खड़े हे कहाँ। टिकावन टिक के जाहू भाई, हमर गांव बड़ दुरिहा हे, अउ हमन ला एक कन देहे वो गाड़ी के पैसा मांगो नहीं, लेकिन लगथे गाड़ी घोड़ा के। टिकावन टिक के जाहू त हमर वही पेट्रोल पानी डलाबो, ठीक है। इस प्रकार से पहुंचे भाई, अब पहुंचे हिमाचल के द्वार हो, अब तो तुमन ताली बजाओ, चलो जाबो बरतिया, भोला के होवथे बिहाव हो, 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 चलो जाबो बरतिया। बोल सियावर राम चंद्र की जय।